टाठू बच्चों अस्सलाम अलैकुम 8th क्लासिक बच्चे कड़न पन कश्मीरी किताब अत नौ सबक परन कोकुर वना यह 8वीं क्लास 8th क्लासु कश्मीरी सबक फलान येलि मालि दिल मंज छुम चलान शर परान छुस शौक सान अल्लाह अकबर दित लत गफलतस बेदार सपोद दपान लूकन बछुस बेदार सपोद मे मा कह अखा नाशाद कोरमुत मे मा श्राकि तल जह बवद कोरमुत करान ऐलान छुस वलि वलि मे मरियो गछान कोरन बछुस अदै सत वरियो बछुस हर वक्त पुशरान पान जातस मरिस मज छुम मे थावान रत रातस सना छन कह मे क्या सपोद पानस रत्नस रच न्यामथा छुस कुल जहानस रनित रच न्यामथा छुस कुल जहानस छुलुक आश करान मेनिस रतस पेठ पछिस ब्रोह कन यवान छुस बतस पेठ हेथ इंसान मे कोर चाने चाने हता इंसान मे कोर चाने चाने दंदन हंस कदर जानन अड़जे म्याने खुदाया किस चान कार साजी नशन वरियो मोन सती रजी गछान अफसर रजी म्यान सती त्रेन रकतन छुस बाजी म्यान सती बह नौ कथा डॉक्टर साहब ते जानो दवा दादन आसान शर्फ बम्योने दिन क्या खर म्यान वातनावान छुस बह कस कस कलस खरा था बह छुस नेरान दांदस नौ छम निवान छम अशम काम तत लोल कासान मे कह वलि अशिकार चरार प्रारान करान प्रथ कंस बह छुस पर्द अबन दिवान छुस पूर म्यादस पीर सबन बीमार यम छुस कुल पेठ बह फेरान बेमारन याम छुस कलस पेठ बह फेरान अदै छुस परुन तसरुफदार नेरान वुछान छुस मालिकिन छायन तगरायन नफस थोनम पतै छुम ना खुदायन खुदा सबस दोहै मिन्नत हेवान छुस पत्थर पेमत बह खेवान बह कह फल फूला खेवान छुस अयूब साबरन यह लिखमुत यह नज़म यह कोकुर वनान कोकुर वनान दपान बह हसा छुस मालि दिल बह हसा छुस माल फलन गाश येल फलान सुबहुक वक्त यवान बह छुस शौक सान परान अल्लाह अकबर येल हसा सुबहुक वक्त फलान बह हसा छुस शौक सान परान अल्लाह अकबर दिवान छुस लथ गफलतस बह छुस दिवान लथ निंद्रे क्या छुस दिवान निंद्रे छुस दिवान लथ गफलत छुस त्रावान बेदार छुस समान लूकन छुस बह दपान वोथियो सै हुशार गछियो मे मा कह अखा नाशाद कोरमुत मे छन कह अखा नाशाद कोरमुत मे छन कंस श्राकि तल ते वाद कोरमुत दपान मे नसा छन कह नाराज कह अखा ते कोरमुत मे अगर श्राकि तल छ रटान मे छन नाराज ते कोरमुत वादे कोरमुत छुम न कंस करान छुस बह वलि वलि मे मरियो दपान बह छुस ऐलान करान वलि वलि मरियो गछान कोरन बह छुस अद सत वरियो येल वरियो गछान छ कोर अमिस छ कुदरती दिवान कॉकर 2-3 सत अमिस मरिस ते दिवान सत कॉकर बह छुस हर वक्त पुशरान पान जातस दपान बह हसा छुस प्रथ वक्त पुशरावान खुदायस पान मरिस मज छम थावान रत रातस बह छुस मरिसी मज आसान रातस सना छुन कह मेनिस पानस मे क्या सपोद रनित रच न्यामत छुस कुल जहानस दपान मे येल मारान छ सना छन कह मेनिस मगर बह छुस रनित रच न्यामत गछान कुल जहान छ खेवान दपान लुक छ ऐश करान मेनिस रतस पेठ पछिस ब्रोह कन यवान छुस बह बतस पेठ येल हसा कोकुर छ मारान पछिस छ निवान यह बतस पेठ मतलब पोस ते छ गछान अमिक सत खुश दपान यह कोकुर छ वनान हता इंसान मे कोर चाने चाने दंदन हंस कदर जान येल अड़जी छ अस चापान अमिच कदर छ जानान दंद यमन अड़जन हंस दपान खुदायस छुस बह वनान यह कचा चान कार साजी नशन वरियो छ म्यान सती रजी येल नशन गछान छ कोकुर सत कोकुर सोजन छ सत वरि छ गछान रज
دَپان اگر کٲنٛسہِ اَفسَرَس تہِ نِمو کۄکُر اگر کٲنٛسہِ اَفسَرَس تہِ نِمو أسۍ کۄکُر سُہ تہِ چھِ گژھان سُہ تہِ چھِ گژھان کۄرَپٹ دَپان ہے اَفسَرَس ہا نیوٗ کٲشُر کۄکُر سُہ تہِ گوٚو 3 کَتھَن چھِنہٕ ژٕ بٲزۍ میٛانہِ سۭتۍ اگر کانٛہہ کَتھ تٔمِس کَرٕنۍ آسہِ مطلب کینٛہہ آسٮ۪س کٲنٛسہِ اِمداد کَرُن مَدَد کَرُن تٔمِس دیُتُکھ کۄکُر سُہ تہِ چھُ گژھان رٲضی تٔمے سۭتۍ دَپان ڈاکٹر صٲب تہِ چھِ وَنان دَپان چھِ أمِس دِیِو سُے کۄکُر سُنٛد شۄربہٕ أمِس بٮ۪مارَس شۄربہٕ دِیوٗس رَس دِیوٗس کۄکُر ییٚلہِ ماران چھِ أتی چھِ بٮ۪مار تہِ گژھان ٹھیٖک دَپان میٛانہِ سۭتۍ چھِ وَنان کیٛاہ خار میٛٲنۍ واتناوان چھِ کَس کَتھ دَپان خٲر میون دَپان یہِ کۄکُر کٕمَن کٕمَن چھِ واتناوان خٲر پرٛٮ۪تھ کُنہِ یہِ چھِ دَپان اگر نہٕ کٲنٛسہِ نِیازَس ہیوٗ طاقت آسہِ سُہ ہیٚکہِ کۄکُر مٲرِتھ گوٚوُس نِیاز دَپان نِوان چھِ اَشہِ مقام دَپان مطلب اَستانَن چھِ تھاوان کۄکَر نِوان چھِ اَشہِ مقام تَتہِ چھُ لولہٕ کاسان بہٕ چھُس ٲشکَن ژرارٕ پرٛاران بہٕ چھُس ژرار چھِ نِوان اَشہِ مقام چھِ نِوان یوٚت گژھان چھِ اِنسان توٚت چھِ کۄکرَس تہِ واتناوان دَپان بہٕ چھُس پرٛٮ۪تھ کٲنٛسہِ ٲبَن کَران پَردٕ پیٖر صٲب تہِ چھِ خۄش گژھان پیٖر صٲبَس تھاوو کۄکُر برٛونٛہہ کَنہِ سُہ تہِ چھِ گژھان خۄش دَپان بٮ۪مارَن اگر یوٚتام چھُس کَلہٕ پیٚٹھۍ پھیران بٮ۪مارَن اَدَے اگر کٲنٛسہِ تصرُف دار آسہِ دَپان پھِرِوُس کَلہٕ پیٚٹھۍ کۄکُر أمِس ہَسا نیرِ یہِ تصرُف دار وٕچھان چھَم یہِ پَنٕنۍ مٲلۍ کِنۍ ژھایَن تہٕ گرٛایان نفس تھوونَم پَتَے چھوٚمنا خۄدایَن دَپان نفس تھوونَم نا تہٕ وۄنۍ کیٛاہ کَرٕ خۄدایَن تھوونَم نفس یہِ مٲلۍ کِنۍ چھِ أمِس کۄکرَس وٕچھان ژھایَن تہٕ گرٛایَن خۄدا صٲبَس دۄہَے مِنت ہٮ۪وان چھُس پٔتھرِم پَتھر پیٚمٕتۍ بہٕ کینٛہہ پھل پھٔلۍ کھٮ۪وان چھُس دَپان خۄدا صٲبَس چھُس مِنت ہٮ۪وان مگر یِم پَتھر پیٚمٕتۍ چھِ آسان پھل پھٔلۍ بہٕ چھُس تٕمَے کھٮ۪وان یہِ چھِ نظم لیوٚکھمُت ایوٗب صٲبَن لیوٚکھمُت چھِ یہِ نظم بَچو یہِ مۄکلو اَسہِ آز پٔرِتھ پگاہ پَرو أسۍ اَمِکۍ لفظ معنے بیٚیہِ کَرو سوال وسلام